అందరికీ నమస్కారం ఈరోజు మనం శని భగవాను గురించి తెలుసుకుందాం అందరికీ శని భగవానుడు అంటే చాలా భయం ఎందుకంటే ఆయన కష్టాలు పాల్ చేస్తారు అని కానీ శని భగవానుడు న్యాయానికి మారిపోయారు ఆయనను పూజించడం వల్ల మనకు న్యాయం మరియు సమానత్వం లభిస్తాయి శనిదేవుని ఆశీర్వాదం ఉంటే అన్ని సమస్యలను అధిగమించవచ్చు శనిదేవుడు సహనానికి క్రమశిక్షణకు ప్రాధాన్యతనిస్తారు కష్టాలు పడుతున్న వారు శని భగవాను ఆరాధించడం వల్ల కష్టాలు తీరుతాయి శని భగవాను పూజించడం వల్ల దుష్టశక్తులు దరిచేరవు మీరు కష్టాలు పడుతున్నా లేదా వ్యాపార అభివృద్ధి కలగాలన్నా మరియు శని దోషాలు ఏళ్నాటి శని అర్ధాష్టమ శని వంటివి తొలగిపోవాలన్నా శని భగవానుని ఈ విధంగా పూజించండి శని భగవాను దీపం పెట్టండి మరియు తొమ్మిది ప్రదక్షిణాలు చేయండి అలాగే ఆయనకి నువ్వుల నూనెతో తైలాభిషేకం చేసి ఈ మంత్రాన్ని పఠించండి చాలు మీకున్న దోషాలన్నీ తొలగిపోయి మీరు ఏ కార్యం తలపెట్టినా విజయవంతమవుతుంది ఓ హ్రీ जनसमाभासं रविपुत्रं यमाघ्रजं ख्यायामार्ताण्डसम्भूतं तं नमामि शिनेश्चरम् ॐ ह्रीं नीलां जनसमाभासं रविपुत्रं यमाघ्रजम् छ्याया मार्ताण्डसम्भूतं तं नमामि शिनेश्चरम् ॐ ह्रीं जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छ्यायामार्ताण्डसम्भूतं तं नमामि शिनेश्चरम् ॐ ह्रीं नीलां जनसमाभासं रविपुत्रं ये माघ्रजं छायामार्ताण्डसम्भूतं तं नमामि शिनेश्चरम् ॐ ह्रीं नीलां जनसमाभासं रविपुत्रं ये छाया मार्ताण्डसम्भूतं तं नमामि शिनेश्चरम् ॐ ह्रीं नीलांजनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं च्याया मार्ताण्डसम्भुतं तं नमामि शिनेश्चरम् ह्रीं नीलां जनसमाभासं रविपुत्रं ये माघ्रजं छायामार्ताण्डसम्भूतं तं नमामि शिनेश्चरम् ॐ ह्रीं नीलां जनसमाभासं रविपुत्रं ये ख्याया मार्ताण्डसम्भूतं तं नमामि शिनेश्चरम् ॐ ह्रीं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं ख्याया मार्ताण्डसम्भूतं तं नमामि शिनेश्चरम् ह्रीं नीलां जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्ताण्डसम्भूतं तं नमामि शिनेश्चरम् ॐ ह्रीं नीलां जनसमाभा रविपुत्रं ये माघ्रजं ख्याया तं नमामि शिनेश्चरम् ॐ ह्रीं नीलांजनसमाभासं रविपुत्रं ये माघ्रजं छाया ं नमामि शिनेश्चरम् ॐ ह्रीं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् छायामार्ताण्डसम्भूतं तं नमामि शिनेश्चरम् ॐ ह्रीं समाभासं रविपुत्रं ये माघ्रजं चाया तं नमामि शिनेश्चरम् ॐ ह्रीं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं ये माघ्रजं चाया भूतं तं नमामि शिनेश्चरम् ॐ ह्रीं नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजम् ख्यायामार्ताण्डसम्भूतं तं नमामि शिनेश्चरम् ॐ ह्री नीलां जनसमाभासं रविपुत्रं ये माघ्रजं तं नमामि शिनेश्चरम् ॐ ह्रीं जनसमाभासं रविपुत्रं ये ख्याया मार्ताण्डसम्भूतं तं नमामि शिनेश्चरम् ॐ ह्रीं जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छ्याया मार्ताण्डसम्भूतं तं नमामि शिनेश्चरम् ह्रीं नीलां जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्ताण्डसम्भूतं तं नमामि शिनेश्चरम् ॐ ह्रीं नीलां जनसमाभा रविपुत्रं यमाग्रजं ख्यायामार्ताण्डसम्भूतं तं नमामि शिनेश्चरम्